कि मरही के बाटे तो अरे मार दो न जान से अच्छा अच्छा बात को तनी होने चलो रौरा ही जा रही मैडम जी तनी मंच के संभारो लाल बाबू जी। हाँ जी और निस यार प्यार से लाल बाबू कह देनी तो दुख हो गई का भाई चलिए धन्यवाद और प्यार जख्मी जी पर बनो रहो और जख्मी भैया पर बनो रही तो हमारा देखिए होने से आ जाएगा। देखिए 500 और गिरी पर्स में से देखिए एगो लड़का रवि जी एगो लड़का सलेमपुर देवरिया के कहता का कहता करे पगली तोरा जब मुआ वहीं के बा हाँ जी तो जान से मार मार कतना तोर चाहे वाला हुए हैं इशारा करबे तो गोलू राजा पर बम बिगा जाए बके है तरी ताको जा ताको तारू तो बम गोली से बेसी बुझाता कि मरही के बाटे तो अरे मार दो न जान से तहर नामे आज ले ना जाने ज्योति अरे काहे के मुआवेलू नजरिया के बात से नजरिया के बात से मरही के बाटे तो मर दो न जान से मरही के बाटे मरही के बाटे तो मर दो न जान से प्यार ना करो अरे कहे के मुआवेलू नजरिया के बात से एगो बड़ी सुंदर गाना गाना सब हिट बा हाँ जी सब निमन बा बाकी भरत शर्मा के गीत आज ले ना पुरान भइल बा आ ना होई आई मैं उहे सेट करी जानता नहीं कौन ज्योति जी गोरिया चांद के गोरिया नियन गोर बारू हो गोरिया चांद के गोरिया नियन गोर बारू हो तो हर जो के हुनी हर बड़ाई करतनी जैसे फूलो जो निमन डांस करो कभी कभी घबरा देता जानो तनी का है घमंड में भाड़ी भाई हाँ जी जहाँ जींस कुर्ता वाला के देख लेबू ए धोती कुर्ता वाला के पूछी कम से कम तू तो पूछो हाँ रे काहे के मुआवेलू अरे अब तनी मुर्गी मारो हमार मुर्गी बड़ी फेमस बाबा की ना भाई हाँ जी ये भाई तू तो लगे इशारा करता रही यार केहू केहू हे तरी करता केहू हे तरी करता केहू हे तरी करता वो अलगे करता रे अजब हम दिखाई तो कैमरा वाला रिकॉर्ड कर लिए हम ना कहो ऐसा मत करो दोस्त हाँ एकरा पकड़ो कि घर से निकल लू ओरिजिनल डांस की पहचान क्या है कोनो रिकॉर्डिंग पर नाच देबू तो ना गोलू राजा के गीत पर विजय भैया के बाज पर नाच दो तहरावल सफल हो जाए हाँ जी जैसे भोजपुरी में मुर्गी कपार में चुरुकी पुरान घर में भुरुकी आ लहसुन कोड़े खातिर खुरपी बहुत जरूरी बा तहरावल कब सफल होई जब मुर्गी मार देबू तो हम जमावत नहीं खी तार परीक्षा लेता नहीं आज देखो तो अरे घर से निकले सजी सवार के
सुंदरता बानू माफ हो जाई हाँ जी कि राम जी बनवले लागोस पूरा सफर के अच्छा तनी इनको खातिर वो ताली बजा दी सब बड़ी सुंदर डांस बता कि बुद्धि फेल ये पर लिखल बनू शिवम बिल्डिंग मटेरियल हरिया वो राज हार्डवेयर हरिया के बहुत बहुत आशीर्वाद कि बुद्धि फेल कइले बारू के कर कि बुद्धि फेल कइले बारू हो केने गइले इशारा वाली अरे हो बुढ़ावा जवान के अरे काहे के मुआवेलू नजरिया के तनी समर सिंह के लाए बजाओ लोग ना मजा आ जाई अरे नहीं हर से जब ससुरा गइलो कोई बजतिया बुतइलो भगवान संग उनका निजी जीवन क्या है ओकरा से हमारा लेना देना नहीं खे आदमी कितना निमन बड़े वो हम देखिला बड़ी सुंदर गाना रहे न कि मिलो ना तुम तो फिर इशारा करता रहो मिलो ना तुम तो एने कैमरा नहीं खेलो हम हो करो तू जौन हम हो आई हम घबराए अब तो मत करो यार अरे मिलो तो आँख चुराए हमें क्या हो गया है प्यार ये करे मने गलत ना होला ना के कहता यूट्यूब वाला भाई एकरा माने गलती ना होला सिपाही जी ना जी पांचों अंगुरी के परिभाषा बा एकरा माने जानता नी नु लघु शंका हाँ दूसरा अंगुरी से आदमी टीका करेले हई अंगुरी हकी सुनो देवरिया में बाड़ू सलेमपुर में बाड़ू बाउर को दे हई हई सट गई तो जनी हजे 2 बीघा हट गई सही बात हई ई मेहरारू कहेली सो मेहरारू अपना पियावा से की मरला हा गोलू राजा मरला हा गोलू राजा मरला हा नो आवे तो भैया से कह के तहर व्यवस्था करवा दे ते अंगुरी खराब ना एकरा के जैसे कहो कहां रही हो समर भैया कहले बड़े बड़ी सुंदर इंसान अरे कि नहीं हर से जब ससुरा गइलू कोई बजे दिया बुतइलू एक लाइन और तहर आवाज हम देखले बनी तहर का नाम हो मुस्कान जानू और एक बार बोलो मुस्कान जानू कितना सुंदर भाव में बोलतिया मुस्कान जानू ऐसा जाना था जे ऐसा बुझाता कि कोनो गायिका के बहन हो कोई लिसारा माई जाई गोरी तहरा टोन पे अरे चांद के भी मिलल बा गोराई तो से लोन पे हम हलचल ना कहब हलचल के लिखल हो बाकी हम इहे कहब कि हमारा तू भैयवन के कि हमारा तू भैयवन के डोलावो जन ईमान के दयाल भैया तनी मनी उहे होई फिर ऑर्केस्ट्रा वाले ना वो हमको हम जब कहे होई कि हमारा तू भैयवन के अरे डोलावो जन ईमान के देखी कलाकार शिल्पी राज होखस विजय चौहान जी होखस गोलू राजा होखस
गोलू दबंग होखस, खेसारी लाल जी होखस, पवन सिंह जी होखस, हाँ जी कल्पना जी होखस। सही बात कलाकार के कब मनोबल बढ़े जानता नहीं? दो चीज से, या तो खूब पैसा मिले लगी नु तो कलाकार जाने लेकिन ना हमार जमल बा। हाँ जी अगर पैसा कम मिलल आ कलाकार के संगे संगे श्रोता के ताली मिल गई तो कलाकार के मनोबल बढ़ जाला। तो तनी हाथ उठाई सब कोई। तब काहे के मुआवेलू अब से बोलो आदित्य बिल्डिंग मटेरियल तनी मनी कलाकार के ताली बजा के स्वागत कर दी। गीत पर हल चल गोलू के, हल चल गोलू के डोलव जमीन के, हल चल गोलू के डोलव जमीन के। के बातों के हुगावत का हो? हाँ हाँ के गावत? अरे बहुत सुंदर उहे तक कोई अति सुंदर ये दोनों फ्लॉप क गइले। तू ही दिल जीतल सही बात त काहे के मुआवेलू चौगुन होई। अरे काहे के मुआवेलू, अरे नजरिया के बात से